कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू बर बौरा हवा के संगवा कैसे रहबू बर बौरा हवा के संगवा कैसे रहबू कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू अपने त खइए भोला भंगिया धतुरवा अपने त खइए भोला भंगिया धतुरवा तोहरो के खियाई है तोहरो के खियाई है बर्फी हो जाई है सापानावा कैसे रहबू बर्फी हो जाई है सापानावा कैसे रहबू कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू कैसे रहबू ए गौरा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू अपने तपनिए भोला मिर्गा के छलवा अपने तपनिए भोला मिर्गा के छलवा तोहरो के पेन्हई है तोहरो के पेन्हई है चुंदरी हो जाई है सापानावा कैसे रहबू चुंदरी हो जाई है सापानावा कैसे रहबू तबर बौरा हवा के संगवा कैसे रहबू बर बौरा हवा के संगवा कैसे रहबू अपने त घूमे भोला बसा हबेलवा अपने त घूमे भोला बसा हबेलवा तोहरो के घूमई है तोहरो के घूमई है मारसल हो जाई है सापानावा कैसे रहबू मारसल हो जाई है सापानावा कैसे रहबू अड़ा भंगिया के संगवा कैसे रहबू बर बौरा हवा के संगवा कैसे रहबू अड़ा भंगिया के संगवा कैसे रहबू बर बौरा हवा के संगवा कैसे रहबू भगती में डोले हमर मनवा हो देवघर चली न सजनवा भगती में डोले हमर मनवा हो देवघर चली न सजनवा भगती में डोले हमर मनवा हो देवघर चली न सजनवा जाई के बाजारिया से लादी गेरुआ सड़िया जाई के बाजारिया से लादी गेरुआ सड़िया खर्चा के पैसा धोली बुक कली गड़िया खर्चा के पैसा रंग बुक कली गड़िया भोला जी पेलाही तनी मनवा हो देवघर चली ना सजनवा भोला जी पेलाही तनी मनवा हो देवघर चली ना सजनवा भगती में डूबल हमर मनवा हो देवघर चली ना सजनवा भगती में डूबल हमर मनवा हो देवघर चली ना सजनवा जाई के बाजारिया से लादी हरियर चूड़िया जाई के बाजारिया से लादी हरियर चूड़िया खर्चा खातिर पैसा रख
प्रणाम। हम बानी भोजपुरिया भाजी पुष्पा सिंह। नमस्ते प्रणाम, हम मनीमा मैया। जी नमस्कार प्रणाम भाई खुशबू से। तो हमनी के देखनी है कि सावन के एगो गीत गईनी है जा सबके बोल बम जाता तो ये पोता आशा ने पूरी विश्वास बा कि भोजपुरिया चैनल पे से अपन प्यार दुलार देते रह जा। धक्का धक हमारे चैनल के लिंक उठा के वीडियो के शेयर करत रह जा। तो चलिए एक साथ लेते हैं जब अगला वीडियो फिर से मिलल जाए। यदि वीडियो अच्छा लगली तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम। यदि हमनी के चैनल पर नया हो तो प्लीज अपन चैनल है भोजपुरिया भाजी एकरा के दिल से सब्सक्राइब करम। कैसे कि सबसे पहले हमनी के वीडियो के नोटिफिकेशन रवा भी पहुंची। लास्ट में कहें बाय बाय।